झूलेलाल। अचो त हाणे ॿुधूं कामदा ग्यारस विर्त जी कथा। त सभई प्रेम सां चओ लक्ष्मी नारायण भगवान जी जय, श्री कृष्ण भगवान जी जय, ग्यारस माता जी जय। हीअ महापवित्र पापन खे नाश करण वारी ऐं सभु कामना सिद्ध करण वारी ग्यारस चेत्र शुक्ल पक्ष जे 9-10 तारीख़ थींदी आहे। प्राचीन काल में नागन जो देवता पुंडरिक पाताल में राज कंदो हो। उते ललिता नाले हिकिड़ी अप्सरा ऐं ललित नाले हिकिड़ो गंधर्व रहंदो हो। नाच ऐं गाने में ॿई ॾाढा होशियार हुआ। हुननि जो पाण में एतिरो त प्रेम वधी वियो जो नेठि ॿिन्ही विवाह कयो। हिकिड़े ॾींहुं पुंडरीक राजा जे कचहरीअ में ललित गंधर्व गानो बजानो करे रहियो हो त हुनजो ख़्यालु वञी पंहिंजे स्त्रीअ में पियो, जंहिं करे पुंडरीक क्रोध में लाल थी हुनखे श्राप ॾिनो त तूं वञी मांस आहारी राक्षस थी। उन्हीअ श्राप मिलण करे ललित हिकु दैत्य थी पियो। पतीअ जी इहा हालत ॾिसी ललिता जे दिलि खे सख़्तु सदमो पहुतो, पर वीचारी छा करे जो उनजो को बि वस हली न सघियो। नेठि ॿिया सभु फुरना फिटा करे हूअ पतीअ सां गॾु झंग झगड़ण लॻी। हिकु दफ़े ॿई ज़ाल मुड़ुस घुमंदे घुमंदे विंध्याचल पर्वत ते पहुता। उते उन्हनि खे श्रृंगी ऋषिअ जो आश्रम नज़र आयो। ललिता हिकदमि उन महातेजस्वी ऋषिअ जे आश्रम में घिड़ी वई ऐं नम्रता सां ॿई हथ ॿधी वेनती करण लॻी त हे कलाधारी ऋषि, मां वीर धनवा नाले गंधर्व जी कन्या आहियां ऐं नालो मुंहिंजो ललिता आहे। पतीअ सां गॾु झंग झर झागींदी तव्हांजे हिन महापवित्र स्थान विंध्याचल पर्वत जे चोटीअ ते अची पहुती आहियां। मुंहिंजे पतीअ खे नागन जे देवता महाराज पुंडरीक श्राप ॾिनो आहे, जंहिं करे हू हिकु भयंकर राक्षस थी पियो आहे। हे महर्षि, पतीअ खे हिन हालत में ॾिसी मां ॾाढी ॾुखी थी रही आहियां। हाणे हिन दासीअ ते कृपा करे अहिड़ो को रस्तो ॿुधायो जंहिं करे मुंहिंजो पति हिन अपवित्र देह खां छुटी पवे। ललिता जी नम्रताई निहठाई ऐं बाज भरी ॿोली ॿुधी श्रृंगी ऋषिअ खे दया आई। तंहिं प्रसन्न थी चयसि त हे सुंदरी, हाणे हिन चेत्र शुक्ल पक्ष जी कामदा नाले ग्यारस अचणी आहे। उहा ग्यारस वॾे पुण्य वारी आहे। पाप रूपी काठियुनि खे जलाइण लाइ अग्नीअ समान आहे। तूं उहो विर्त रख ऐं विर्त जो फल पतीअ खे अर्पण कर। इन्हीअ जो पुण्य जे प्रताप सां तुंहिंजे पतीअ खे जो श्राप मिलियल आहे उहो हिकदमि हटी वेंदो ऐं हू राक्षस देह खां छुटंदो। ऋषिअ जी इहा ॻाल्हि ललिता खे ॾाढी पसंदि आई। हुन तमामु पवित्रता सां कामदा ग्यारस जो विर्त रखियो ऐं विर्त जो फल पंहिंजे पतीअ खे अर्पण कयो, जंहिं करे ललित गंधर्व जी राक्षस जूण छुटी ऐं अहिड़ी त सुंदर देह पातई जंहिंसां देवता बि रीसा करण लॻा। पोइ ऋषिअ खां आशीर्वाद वठी ललिता पतीअ खे पाण सां वठी मोटी घर आई ऐं ॾाढे आनंद मज़े में जुगल जोड़ो गृहस्थ जो मज़ो लुटण लॻो। सो कामदा एकादशी ॾुध पुट ॾियण वारी, धन दौलत ॾियण वारी ऐं सभिनी कामनाउनि खे पूर्ण करण वारी आहे। हर कंहिं मनुष्य मात्र नर ऐं नारीअ खे अहिड़ो महापवित्र विर्त रखी पंहिंजी देह ज़रूरु सुधारणु घुरिजे। छो त मिली मानुष देह महांगी अथी, हीअ दुनिया कारी दांगी अथी। हरि नाम सुमर, हीअ सौदे में बि सहांगी अथी। सभई चओ लक्ष्मी नारायण भगवान जी जय, श्री विष्णु भगवान जी जय, श्री कृष्ण भगवान जी जय। ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के संकट क्षण में दूर करे। ओम जय जगदीश हरे। जो ध्यावे फल पावे, दुख बिन से मन
स्वामी दुख बिन से मन का सुख संपत्ति घर आवे, सुख संपत्ति घर आवे, कष्ट मिटे तन का। ओम जय जगदीश हरे। माता पिता तुम मेरे, शरण गऊँ मैं किसकी, स्वामी शरण गऊँ मैं किसकी। तुम बिन और न दूजा, प्रभु बिन और न दूजा, आस करूँ मैं जिसकी। ओम जय जगदीश हरे। तुम पूर्ण परमात्मा, तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर, तुम सबके स्वामी। ओम जय जगदीश हरे। तुम करुणा के सागर, तुम पालन करता, स्वामी तुम पालन करता। मैं मूर्ख कलकामी, मैं सेवक तुम स्वामी, कृपा करो भरता। ओम जय जगदीश हरे। तुम हो एक अगोचर, सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलूं दया में, किस विध मिलूं दया में, तुमको मैं कुमति। ओम जय जगदीश हरे। दीन बंधु दुख हरता, तुम ठाकुर मेरे, स्वामी तुम रक्षक मेरे। अपने हाथ उठाओ, अपने शरण बिठाओ, द्वार पड़ा तेरे। ओम जय जगदीश हरे। विषय विकार मिटाओ, पाप हरो देवा, स्वामी पाप हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ, प्रेमा भक्ति बढ़ाओ, संतन की सेवा। ओम जय जगदीश हरे। तन मन धन और संपत्ति सब कुछ है तेरा, स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तुझको अर्पण क्या लागे मेरा। ओम जय जगदीश हरे। जगदीश्वर जी की आरती जो कोई नर गावे, स्वामी आरती जो गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत शिवानंद स्वामी, मन वांछित फल पावे। घर लक्ष्मी आए, सब दुख मिट जाए। ओम जय जगदीश हरे। ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के संकट, क्षण में दूर करे। ओम जय जगदीश हरे। बोलिए विष्णु भगवान की जय।